भोजाईसा रा। हाँ। ताना सुणता तका गोग सुवाण। हाँ। भोजाईसा एड़ा एड़ा ताना मत देवो, मैं जाणू कोनी राठौड़ा री पोळ किण दिशा में मैं जाऊं। हाँ। जणी टाइम आपणी भोजाईसा केवण लागा, देवरिया। कई। कोळू मंड ददेरवा सु दूर है। हाँ। मेड़ीगढ़ रा सिरदार कहीजे, कोळू मंड जाजो थे कूड़ाजी दांदल हो। होय। जारे छोटी केलम है। हाँ। जणी रे साथे फेरा खा लीजे। वाह भाई वाह। जणी टेम गोग सुवान रे मनड़ा में रीस आवती तकी आपणी भोजाईसा ने केवण लागा, भोजाईसा। कई छोरी रो छोरो हमजे कई? सतराणी रो जायो कईजूं मैं। हाँ। कई ताना देवो मने आप। हाँ, था मारी रीस जाणो कोनी। जय हो। जणी टेम गोग सुवान जीण कसाई घोड़लिए हाथा लीनो भालो। भालो। मारग लेवे पुराणा देश रा जो जावे कोळू मंड रे my. Mayo my. जय हो। का यो घोड़ो कई कासा किला में दौड़ रो कई? जय हो। उगतड़ी प्रभात। हाँ। कोळू मंड रा सिरदारा राठौड़ा री पोळ में जार पहुंचे गोग सुवान। वाह भाई वाह। भरियोड़ी सभा में मुजरो सारे। हाँ। केवण लागा बैठोड़ा ठाकरा ने घणी खमा। हाँ। जणी टेम गोग सुवान ने केवण लागा। कई क्यो? कोळू मंड रा सिरदार। हाँ। कूड़ाजी दांदल केवण लागा सीताराम। आओ। आप राठौड़ा री पोळ कणी प्रकार ऊं पधार्या हो और आप कस्या ठिकाणो मारे ठिकाणा में आया हो? हाँ, तो बताओ। गोग सुवान ने केवण लागा, कुण ठिकाणा रा थे आयोड़ा हो? हाँ, वना टिकट रेला डब्बा में कतरू सड़ी जाओ। अरे। जणी टेम गोग सुवान केवण लागा। कई क्यो? अरे ठाकरा। हाँ। अरे ठाकरा। आओ। माता मारी बाचल कहीजे, पिता मेरा जेवर। जेवर। ददरेवा रो कहीजूं मैं ठाकर। ठाकर। आपरी केलम रो मैं हाथ मांगण रे लिए आयो हूँ। अवे। तो जणी टेम गोग सुवान रो समन तय वियो कोळू मंड कूड़ाजी दांदल सिरदारा रे रावळ। हाँ। तो गोगाजी पाछा सीधा अपणा ददरेवा रे मायने पधार जावे। जावे। घरे जावे। कुछ दिना रे बाद में एक रतनो रायको। हाँ। मारवाड़ ऊं बूढ़ी सांडली लेर। हाँ। रतनो रायको सावारो नारेल लेर कोळू मंड सु रवाना होवे ददरेवा रे मायने। आवे। गोग सुवान रे सावारो नारेल लेर आवे। आवे। तो गोग सुवान रे ठिकाणा में शादी री तैयारियां होवे। हाँ। मारा नात रो ब्याव रचे। हाँ। गोग सुवान री शादी होवे। हाँ। सावारो नारेल घरे आवे। आवे। तो कई तो सखियां गजानन जी रो पाठो स्थापित करे। हाँ। कई चाक नूतवा जावे। जावे। कई सखियां मंगल गीत गावे। हाँ। कई कवि लोगां महिमा रो वर्णन लिखे सा। अच्छो लिखे। अणा हूता जणा नी हमाल जो कटे कानड़ा में मासर नी वळी जा। कई तो गोग सुवान री ठिकाणा रे मायने गणपति जी रो पाटो स्थापित करे, सखियां कई गणपति जी रा मंगल गीत गावे, कई चाक नूतवा जावे, कई मांडा शादी री तैयारियां होवे। हाँ। ओ चालो विनायक देव सुंडाला जोशी घर चालो राज। चालो विनायक देव सुंडाला जोशी घर चालो राज। श्याम की। जय हो। क्या बात है महेंद्र जी। अणी प्रकार हूँ गोग सुवाण रो हाँ। शादी वी। हाँ। हल्दी पीटी कीधी। हाँ। आप मां तो नी कीधी बा, परण्या ही कोनी तो कठूं वेला। हल्दी पीटी कीधी गोग सुवाण रे। हाँ। ददरेवा सूं बरात लेर हाँ। कोळू मंड पे पहुंच्या। बंदर क्या जाने अदरक का स्वाद। क्या बात है। अबे वो एक वो बैठो जो एक यो उल्लो ने एक मूं ने एक यो। जय हो। अबे थां खादो, थाने खबर वेला। कोळू मंड पहुंच्या बरात लेर। हाँ। अपने हिंदू रीति रिवाज में है। हाँ। जो बरात तोरण पे पहुंचे। हाँ। माया बाया कामण रा गीत गावे। हाँ। कामण रा गीत गावे, वी टेम तो देखियो आप। हाँ, वी पताया फेंके जो कशो गीत है वा। जय हो। एक दाण मूं मारा दोस्त ने परणावा जो, वा पतई बंडे, बणी मोड़ रे लागी ने मारी आंख में जैसे थी फटाक बेचारी। के जाणे हेलीकॉप्टर ही जाइने उड़ियो वई गयो। सखियां कामण रा गीत गाया। हाँ। वरात सांवरिया में पहुंची। हाँ। गोग सुवाण ने फेरा खाया केलम बाईसा रे साथ में। हाँ। फेरा पूरा व्या। हाँ। वणी रे बाद में गोग सुवाण मारा धणी कालूड़ा रा हथेळो छोड़ायो। हाँ। केलम बाईसा रे हथेळे वो छुड़ावे। हाँ। केलम बाईसा रे गांव री सातणिया। हाँ। आंख्या मूं डळ डळ आंसू पड़े। हाँ। एक नेवा री चुरकली आज उड़ीन जई री है। हाँ। फेर मिलांगा नी मिलांगा, डळ डळ आंख्या मूं आंसू पड़े पूरी नगरी रा लोग बाग रे। जय हो। गोग सुवाण री शादी होवे। हाँ। कई केलम बाईसा रे हथेळा वारो दान देवे। हाँ। कई केलम बाईसा री माता पिता हथेळा रो दान करे। करे। कई गांव री सातणिया हथेळा वारो दान करे। हाँ। कई सखियां मंगल गीत गावे। अच्छा गावे। अरे धर्म करो मारा धर्मियो भगता, आई रे धर्म की वेळ ओ। मैया श्याम दुर्गा माँ की जय हो। अणी प्रकार ऊं सखियां मंगल गीत गाया। गावे। दाता श्री गोकसवान री शादी वी। हाँ। हथेला रो दान दीदो। हाँ। फिर गोकसवान ने सीख देवा री तैयारी करे। करे। ने कहो। जय हो। वो हीक देवे, ना वी रोती जावे, वो कशो गीत गावे। जय हो। हाँ देखो, मांडो करो तो पूरो करो, नी करो तो कई बात नी। तू सेकिंग पार्टी, लॉकडाउन में गीत गावा रो मौको नी मिल्यो तुझे, हाथ मुंडा खड़ी रहा है। अरे! थू तो रोन रतन करजे, लाड़ी लेन जावाला। थू तो रोन रतन करजे, लाड़ी लेन जावाला। वाह बाबजी वाह। बोलिए गातोड़िया श्याम की। ए ओ। ई पेल्या रा गीत है। हाँ। माया बाया आणा ने यूं गावती शादी ब्याव में। हाँ, वी कासड़िया पेरती जी। जय हो। अरे। आजकल तो सोनी साउंड चिकाड़ा वाला फोन करते ही देर है। हाँ। आजकल ही देखा माया बाया ने कीधो ब्याव मंडो। सोनी साउंड चिकाड़ा। गीत गावणा में तो 5-5 किला रा मुकड़ा चढ़ी जावणा। हाँ, आजकल तो मेमोरिया ने डीजे चली जाए, कुण के बावजी उड़े धूळो रीटो। जय हो। ने धर्म रा काम में कथा कीर्तन वे तो बटे नासवा में पग दुखे। वाह, वाह। अरे! क्योंकि लिखणो माने आवे नहीं, अरज करे राठौड़ सिरदार। सिरदार, सिरदार। भूल चूक कई गिणा, किण विध करूं मैं मनवार। मनवारो, मनवार। प्रेम पूर्वक अरज सुणजो, पधारो थे गोग चौहान। चौहान। पाछी वणी बरात ने सीख देवे। देवे। दो हृदय मिले, दो वंश मिले, दो सपनों का हुआ साकार। साकार, साकार। नेवा री चुरकलियां चलन ने किया स्वीकार। वाह भाई वाह। बेटी धन परायो बतायो। हाँ। लाख जतन करो तो बेटी ने पराया घरे भेजनी पड़े। पड़े सा। अब केलम बाईसा ने पासी सीख दे देवे। हाँ। कोळूवण सूं ददरेवा रे मायने बरात पासी प्रस्थान होवे। अबे। आपणी भोजाई सा। हाँ। ददरेवा रा सभी रजवाड़ा राजघराणा सभी इकट्ठा हुया। हाँ। आवती बरात रा वारणा फेरणा लीधा, आपणे पाछा सीधा रावळा में पेश कीधा। करे सा। यूं करता करता गोग चौहान आपणा दिनड़ा गुजारता। हाँ। भोलेनाथ री भक्ति करता, गुरु गोरखनाथ री भक्ति करता। हाँ। यूं करता करता आपणो दिनड़ो गुजारता। जय हो। अब कई होवे, जणी टेम री बात है कि पेल्या मुगल साम्राज्य हतो। हाँ, मुसलमाना रो राज। जय हो। अरे। पापी लोग सतावता, हिंदू धर्म ने खत्म करता। हाँ। देवी देवता रा मंदिर नी बनवा देता। हाँ। जटे मंदिर दिखतो वटे गौ माता ने काटी काटी ने खूंडा छांटा नाखी देता। हाँ। अणी हिंदू धर्म ने खत्म करता अशा पापी लोग था। जय हो। तो 12,000 तो पठान और 13,000 मुगल। हाँ। आज राजस्थान रा उदयपुर जिला जयसमंद री झील रे पास में गातोड़ गांव रे नाम हूं पेला गांव रो नाम विख्यात हतो। सराड़ा तहसील में। जय हो। अरे। 12,000 तो पठान और 13,000 मुगल। हाँ। आज गातोड़ जी रो मंदिर है, वणी जगह पेला हटकेश्वर महादेव जी रे नाम हूं मंदिर हतो। वाह भाई वाह। वणी टेम वे पापी लोग। हाँ। 12,000 पठान और 13,000 मुगल। हाँ। वणा महादेव जी री मूर्ति पे गौ माता ने काटी काटी ने खूंडा छांटा महादेव जी री मूर्ति पे नाखी रहा था। वाह भाई वाह। अणी हिंदू धर्म ने खत्म करी रहा। हाँ। गौ माता ने काटी काटी ने खूंडा छांटा महादेव जी री मूर्ति पे नाखी रहा वे पापी लोग। जय हो। जणी टेम भोलेनाथ मन में विचार कीधो। कई कीधो? के एड़ो कोई सूरवीर राजा वे। हाँ। वाने जार जगाऊं, अणा मरती गाया रा प्राण बचाऊं। प्राण बचाऊं। जणी टेम भोलेनाथ। हाँ। ददरेवा रे माई गोग चौहान रे सपने जावे के गोग चौहान। हाँ। एक रजपूतन रो जायो, गुरु गोरख रो शिष्य। शिष्य। आज थने वो वचन पूरो करनो है। थने आवणो है। गुरु गोरखनाथ थने जो वचन दीदो। हाँ। के थने गौरी वारा में थारो शीश कटी जागा। हाँ। थने पाछो नाग री योनि में अवतार दूंगा। हाँ। तू पाछो नाग री योनि में आई जागा। जय हो। कई तो भोलेनाथ गोग चौहान ने सपने जावे, गोग कवि लोगा महिमा रो वर्णन लिखे। अच्छो लिखे। कई महादेव जी गोग चौहान ने सपने जावे और उन्होंने नींद उठावे। अच्छो उठावे।